Así verdad de kanan ورات پڑی نہ کون ڈگی تے نہ دون دننگ سائیڈ پر خیر پیدا سے حالات خراب کو به نی سی ان جی کے وت سی ان جی کے وت دای لو مکه مې دي سرکور اې دي دا کاڼه زکه پولیس نه زکه خارانه درېتا Así ver para terrang ini nggak tuh spainan pakoda na bagas dah sih nuna. Pakoda lah bagas. पहिला नो चावा पे कुटो सर कुड़ा का दुन दरे रे पूरा सर मसो तड़े रे चोरवा का पूरा ना यार ऐसे देसी बस का मोड़े पास बार सूजी ट्रीट करेंगे और नमम पे पास मार लो रे जानी चाहे खुद को ले हमो देवराटी सू करे सो और दू ट्रीट करे एक्सक्यूज मी थोड़ा इधर भी डालो और भाई नमम दा को मार लो रे लेटी नस बस ये देखो के ठर टपट म्यूजिक सुन